लड़का यहाँ से चाकू मार के गली में भागा। तो हमारे बड़े भाई साहब थे गुरुदेव सिंह, वो इसके पीछे भागे तो टर्निंग में पकड़ा गया, वो हमारे भाई साहब के ऊपर ही झपट गया। यह मामला अंबिकापुर पेट्रोल पंप का है, लेकिन यह खबर ने छत्तीसगढ़ प्रदेश को झकझोर करके रख दिया है। बताया जा रहा है, यह मामला प्रेम प्रसंग का है। ब्रेकअप के बदले डायरेक्ट 10-15 सेकंड में ही काम तमाम। आखिर क्यों किया उसके बीएफ ने? क्या अब छत्तीसगढ़ प्रदेश के बहनें बेटी अब समाज में सेफ नहीं है? खुलेआम ऐसे दिन दहाड़े कई मामला ऐसे सामने आया है, जो कि छत्तीसगढ़ प्रदेश में दिन ब दिन ये मामला और आगे बढ़ते जा रहा है। नमस्कार, मैं हूँ समीर अउ आप सीजी के खबरी में वीडियो देख रहे हैं, लगातार देखते रहिए। यह खबर छत्तीसगढ़ अंबिकापुर पेट्रोल पंप का है। एक युवती पिछले 5 महीना से पेट्रोल पंप में काम कर रही है। सीसीटीवी फुटेज में आप साफ साफ देख सकते हैं, एक युवा शराफत के साथ एचएफ डिलक्स बाइक लेके आता है, व्हाइट कलर के कुर्ता पहना है और बाइक में पेट्रोल डलवाने के लिए इंतजार करता है। पेट्रोल डलवा के जैसे ही दूसरे बाइक भागता है, वैसे ही युवती उसके पास आती है और अचानक के वह शख्स ने उसके ऊपर हमला कर देता है। जैसे युवती दौड़ने लगती है, वैसे युवा भी दौड़ता है और बेरहमी से दिन दहाड़े पब्लिक के बीच में युवती का बेरहमी से हत्या कर दिया। जितना भी वहाँ के आम पब्लिक जनता थे, वहाँ सभी एकजुट हो गए। बताया जा रहा है, पब्लिक बता रहे हैं कि वहाँ युवा ने जो काम तमाम करके भागने की कोशिश भी किया, लेकिन वहाँ जो भीड़ जमा हुई थी, उन लोगों ने पकड़ा और पुलिस के हवाले कर दिए। फिर पुलिस ने भी अपने बयान को मीडिया के सामने रखा और बोला है, सन चौक के पास एक पेट्रोल पंप में काम करने वाली एक लड़की थी, जिसको कि जिला बलरामपुर के थाना कुसमी क्षेत्र के रहने वाले जोगिंदर पैकरा, जिसकी उम्र करीबन 29-30 साल होगी, आज करीबन 11:30 से 12 के बीच पेट्रोल पंप के पास में उसने लड़की को जो है वो चाकू मारा है और लड़की जो थी वो होली क्रॉस हॉस्पिटल में सीरियस थी। उक्त प्रकरण में थाना गांधीनगर ने जो है वो तत्काल मौके पर पहुंच करके आरोपी जोगिंदर पैकरा को गिरफ्तार कर लिया है। प्रकरण की जो मुख्य वजह है, हत्या करने की जो मुख्य वजह है, वो प्रेम प्रसंग बताया जा रहा है। प्रेम प्रसंग अभी तक पता चला है, जिसमें कि लड़की जो थी वो जोगिंदर पैकरा से प्रेम प्रसंग में थी और जोगिंदर पैकरा को इस बात से आपत्ति थी कि जो लड़की है वो किसी दूसरे लड़के के साथ बात करती है। इस संदेह और शंका के कारण जो है लड़की को आरोपी ने चाकू मारा है। बताया जा रहा है कि अब ये आरोपी पुलिस के हिरासत में ले लिया गया है। तो आइए चलिए आप लोगों को छत्तीसगढ़ी भाषा में ही अगले मुद्दा को बताता हूँ। ये आरोपी के पुलिस अपन हिरासत में लेहे के बाद पता चलिस हवे कि एहर प्रेम प्रसंग वाला मामला रहिस। युवा और युवती के बीच में प्रेम प्रसंग वाला मामला रहिस, ओमन के बीच में ब्रेकअप होइस, फिर ब्रेकअप के बदला ही डायरेक्ट और काम तमाम ही कर देहिस। आप मन सोच ही सकत हो, जब जनता पब्लिक के बीच में दिन दहाड़े काकरो हत्या कर दिए जाथे, तो कितना दर्दनाक हो सकत हे। अंबिकापुर पुलिस मन के बयान से पता चलिस कि युवा युवती मन के बीच में प्यार मोहब्बत वाला लफड़ा रहिस, ओमन के बीच में प्रेम प्रसंग वाला मामला रहिस और वही मामला में ओमन के बीच में ब्रेकअप हो गइस और ब्रेकअप के बाद वो डायरेक्ट काम तमाम करे में उतर आइस। काबर कि ब्रेकअप के बाद ओमन के बीच में चिड़पन हो गइस, जैसे कि चिड़पन हो गइस तो दूसरे लड़का से बात करे लगिस, ऐसे सुने में आइस हे। हालांकि ये बात कुछ और है या फिर का है, हमन के एकर मामला अभी तक उतना पता नहीं चल चुकिस हवे, लेकिन जहां तक के पुलिस अधिकारी बतावत हे कि ओमन के बीच में ब्रेकअप होए रहिस, तो चिड़पन के वजह से वो महिला के हत्या कर दिस। मृतिका युवती भारती टोप्पो के बेरहमी सरेआम पब्लिक के बीच में दौड़ा दौड़ा के शर्मसार के हद पार करके वह ओके काम तमाम कर डालिस, यानी हत्या कर डालिस। मृतिका युवती के उम्र करीबन 27 वर्ष की रहिस और पेट्रोल पंप में पिछले 5 महीना से ये काम करत रहिस। और आरोपी के बारे में बताए जात हे कि एहर बलरामपुर के रहइया रहिस, एकर नाम जोगेंद्र पैकरा रहिस। एकर उम्र के बताए जात हे 28 वर्ष के रहिस ए युवक ह। एमन के मामला ले सुन के तो ऐसे लगथे एहर सच्चा प्यार नहीं, एहर तो हवस के पुजारी रहिस जैसे लगथे। यह सब प्यार मोहब्बत के नाम में एहर हवस ही रहिस। हमर छत्तीसगढ़ राज्य के आजकल के बहिन बेटी मन समाज में भी सेफ नहीं है। हालांकि गांव घर में ये सब ज्यादा चलथे, काबर कि प्यार मोहब्बत वाला लफड़ा गांव घर ग्रामीण क्षेत्र में ज्यादा ही चलथे। और शुरुआत में नवा नवा प्यार मोहब्बत रहेल तो जोश जोश में अपन अपन जान दे पर भी तैयार हो जाथे। अगर ये वीडियो ला देखत हे तो मैं ओ बहिन बेटी मन से कहना चाहत हूँ, जेमन गांव घर से बिलोंग करथे और ग्रामीण क्षेत्र में ये सब ज्यादा ही चलथे, तो आप मन सतर्क रहा, सावधान रहा। ऐसे 2 दिन के प्यार मोहब्बत, ये सब हवस के पुजारी हवे और कुछ नहीं। आप मन ला ये मुद्दा ला समझाए के जरूरत नहीं है। प्यार मोहब्बत के मामला में अभी कुछ भी हो सकत हे। बहुत झन जनता पब्लिक मन तो मोके ये भी कहत होही, दोबारा ये खबर, ये मामला ला काबर ये रिपीट करत हे। संगवारी मन, बता दूं आप मन ला, एकर कुछ बड़े खास वजह है। ये युवती, मृतिका युवती और युवा मन के बारे में मैं ठीक से मतलब चर्चित नहीं कर पा रहे हूँ, जेकर सेती मोके दोबारा वीडियो बनाना पड़िस। खैर, हमन ए खबर ला यहीं समाप्त करथन। तो आप मन सीजी के खबरी में लगातार वीडियो देखते रहो। वीडियो आप मन के पसंद आइस तो लाइक करो, वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करो, काबर कि गांव घर के बहिन बेटी मन के पास ये वीडियो पहुंच सके। और सावधान रहे, सतर्क रहे, ये सब मामला ले थोड़ा दूरी बना के रहे। तो सीजी के खबरी ला सब्सक्राइब कर लेवो और बहुत जल्द मिलबो एगो नवा खबर के साथ में। तब तक के लिए अगोरा रखियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।